नारायणहृदयस्तोत्रं विनियोगः। ॐ अस्य श्रीनारायणहृदयस्तोत्रमन्त्रस्य भार्गवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीलक्ष्मीनारायणो देवता। श्रीलक्ष्मीनारायणप्रीत्यर्थं जपे विनियोगः। करन्यासः। ॐ नारायणः परं ज्योतिरित्यङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ नारायणः परं ब्रह्मेति तर्जनीभ्यां नमः। ॐ नारायणः परो देव इति मध्यमाभ्यां नमः। ॐ नारायणः परं धामेति अनामिकाभ्यां नमः। ॐ नारायणः परो धर्म इति कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ विश्वं नारायणः पर इति करतलकरपृष्ठाभ्यां नमः। एवं हृदयादिन्यासः। ध्यानम्। उद्यदादित्यसङ्काशं पीतवाससमच्युतं शङ्खचक्रगदापाणिं ध्यायेल्लक्ष्मीपतिं हरिम्। ॐ नमो भगवते नारायणाय इति मन्त्रं जपेत्। श्रीवेदव्यास उवाच श्रीमन्नारायणो ज्योतिरात्मा नारायणः परः। नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तुते। नारायणः परो देवो दाता नारायणः परः। नारायणः परो धाता नारायण नमोऽस्तुते। नारायणः परं धाम ध्याता नारायणः परः। नारायणः परो धर्मो नारायण नमोऽस्तुते। नारायण परो बोधो विद्या नारायणः परा। विश्वं नारायणः साक्षान् नारायण नमोऽस्तुते। नारायणाद् विधिर्जातो जातो नारायणाच्छिवः। जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तुते। रविर्नारायणं तेजश्चन्द्रो नारायणं महः। वह्निर्नारायणः साक्षान् नारायण नमोऽस्तुते। नारायण उपास्यः स्यात् गुरुर्नारायणः परः। नारायणः परो बोधो नारायण नमोऽस्तुते। नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखं। सर्वं नारायणः शुद्धो नारायण नमोऽस्तुते। नारायणस्त्वमेवासि नारायण हृदि स्थितः। प्रेरकः प्रेर्यमाणानां त्वया प्रेरितमानसः। त्वदाज्ञां शिरसा धृत्वा जपामि जनपावनं। नानोपासनमार्गाणां भावकृद्भावबोधकः। भावकृद्भावभूतस्त्वं मम सौख्यप्रदो भव। त्वन्मायामोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितं। त्वदधिष्ठानमात्रेण सैव सर्वार्थकारिणी। त्वमेवैतां पुरस्कृत्य मम कामात् समर्पय। न मे त्वदन्यः सन्त्राता त्वदन्यं न हि दैवतं। त्वदन्यं न हि जानामि पालकं पुण्यरूपकं। यावत् सांसारिको भावो नमस्ते भावनात्मने। तत्सिद्धिदो भवेत् सद्यः सर्वथा सर्वदा विभो। पापिनामहमेकाग्र्यो दयालूनां त्वमग्रणीः। दयनीयो मदन्योऽस्ति तव कोत्र जगत्त्रये। त्वयाप्यहं न सृष्टश्चेन्न स्यात् तव दयालुता। आमयो वा न सृष्टश्चेदौषधस्य वृथोदयः। पापसङ्घपरिक्रान्तः पापात्मा पापरूपधृक्
त्वदन्यः कोत्र पापेभ्यस्त्राता मे जगति तले। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या च गुरुस्त्वमेव सर्वं मम देवदेव। प्रार्थनादशकं चैव मूलाष्टकमथापि वा यः पठेत् शृणुयान्नित्यं तस्य लक्ष्मीः स्थिरा भवेत्। नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतद्विनाशकृत् तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मीः क्रुध्यति सर्वतः। एतत्सङ्कलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं तथा नारायणात्मकं जपेद् यः सङ्कलीकृत्य सर्वाभीष्टमवाप्नुयात्। नारायणस्य हृदयमादौ जप्त्वा ततः परं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं जपेन्नारायणं पुनः। पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीहृदं जपेत्। पुनर्नारायणहृदं सम्पुटीकरणं जपेत्। एवं मध्ये द्विवारेण जपेत् लक्ष्मीहृदं हि तत् लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं सर्वमेतत् प्रकाशितं। तद्वज्जपादिकं कुर्यादेतत् सङ्कलितं शुभं स सर्वकाममाप्नोति आधिव्याधिभयं हरेत्। गोप्यमेतत् सदा कुर्यान् न सर्वत्र प्रकाशयेत्। इति गुह्यतमं शास्त्रमुक्तं ब्रह्मादिकैः पुरा। तस्मात् सर्वप्रयत्नेन गोपयेत् साधयेत् सुधीः। यत्रैतत्पुस्तकं तिष्ठेत् लक्ष्मीनारायणात्मकं भूतप्रेतपिशाचांश्च वेतालान्नाशयेत् सदा। लक्ष्मीहृदयप्रोक्तेन विधिना साधयेत् सुधीः। भृगुवारे च रात्रौ तु पूजयेत् पुस्तकद्वयं सर्वदा सर्वथा सत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः। गोपनात् साधनाल्लोके धन्यो भवति तत्त्ववित्। नारायणहृदं नित्यं नारायण नमोऽस्तु ते। इत्यथर्वणरहस्योत्तरभागे नारायणहृदयस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीनारायणार्पणमस्तु। श्रीलक्ष्मीहृदयस्तोत्रं विनियोगः। ॐ अस्य श्रीमहालक्ष्मीहृदयस्तोत्रमन्त्रस्य भार्गवऋषिः आद्यादि श्रीमहालक्ष्मीर्देवता अनुष्टुवादि नानाछन्दांसि श्रीर्बीजं ह्रीं शक्तिः ऐं कीलकं श्रीमहालक्ष्मीप्रसादसिद्ध्यर्थं जपे विनियोगः। ऋष्यादिन्यासः। ॐ भार्गवऋषये नमः शिरसि। अनुष्टुवादि नानाच्छन्दोभ्यो नमः मुखे। आद्यादि श्रीमहालक्ष्म्यै देवतायै नमः हृदये। श्रीं बीजाय नमः गुह्ये। ह्रीं शक्तये नमः पादयोः। ऐं कीलकाय नमः सर्वाङ्गे। करन्यासः। ॐ श्रीं अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ ह्रीं तर्जनीभ्यां नमः। ॐ ऐं मध्यमाभ्यां नमः। ॐ श्रीं अनामिकाभ्यां नमः। ॐ ह्रीं कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ ऐं करतलकरपृष्ठाभ्यां नमः। हृदयादिन्यासः। ॐ श्रीं हृदयाय नमः। ॐ ह्रीं शिरसे स्वाहा। ॐ ऐं शिखायै वसत्।
ॐ श्रीं कवचाय हुं। ॐ ह्रीं नेत्रत्रयाय वौषट्। ॐ ऐं अस्त्राय फट् दिग्बन्धः। ॐ श्रीं ह्रीं ऐं इति दिग्बन्धः। ध्यानम् हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनूपुरसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तये इति मनसि ध्यात्वा मानसोपचारैः सम्पूज्य शङ्खचक्रगदाहस्ते शुभ्रवर्णे सुवासिनी मम देहि वरं लक्ष्मी सर्वसिद्धिप्रदायिनी इति सम्प्रार्थ्य ॐ श्रीं ह्रीं ऐं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै सिंहवाहिन्यै स्वाहा इति मन्त्रं जप्त्वा पुनः पूर्ववत् हृदयादिषडङ्गन्यासं कृत्वा स्तोत्रं पठेत्। ॐ श्रीं ह्रीं ऐं महालक्ष्म्यै कमलधारिण्यै सिंहवाहिन्यै स्वाहा। स्तोत्रम् वन्दे लक्ष्मीं परशिवमयीं शुद्धजाम्बूनदाभां तेजोरूपां कनकवसनां सर्वभूषोज्ज्वलाङ्गीं बीजापूरं कनककलशं हेमपद्मं दधानाम् आद्यां शक्तिं सकलजननीं विष्णुवामाङ्गसंस्थां श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमि लक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहां स्मरामि नित्यं देवेशि त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा भजामि परमेश्वरीं समस्तसम्पत्सुखदां महाश्रियं समस्तसौभाग्यकरीं महाश्रियं समस्तकल्याणकरीं महाश्रियं भजाम्यहं ज्ञानकरीं महाश्रियं विज्ञानसम्पत्सुखदां सनातनीं विचित्रवाग्भूतिकरीं मनोहराम् अनन्तसम्मोदसुखप्रदायिनीं नमाम्यहं भूतिकरीं हरिप्रियां समस्तभूतान्तरसंस्थिता त्वं समस्तभोक्तृश्वरि विश्वरूपे तन्नास्ति यद्वद्व्यतिरिक्तवस्तु त्वत्पादपद्मं प्रणमाम्यहं श्रीः दारिद्र्यदुःखौघतमोपहन्त्री त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व दीनार्तिविच्छेदनहेतुभूतैः कृपाकटाक्षैरभिषिञ्च मां श्रीः अम्ब प्रसीद करुणासुधयार्द्रदृष्ट्या मां त्वत्कृपाद्रविणगेहमिमं कुरुष्व आलोकय प्रणतहृद्गतशोकहन्त्री त्वत्पादपद्मयुगलं प्रणमाम्यहं श्रीः शान्त्यै नमोऽस्तु शरणागतरक्षणायै कान्त्यै नमोऽस्तु कमनीयगुणाश्रयायै क्षान्त्यै नमोऽस्तु दुरिताक्षयकारणायै धात्र्यै नमोऽस्तु धनधान्यसमृद्धिदायै शक्त्यै नमोऽस्तु शशिशेखरसंस्तुतायै रत्यै नमोऽस्तु रजनीकरसोदरायै भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारिकायै मात्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु शिवसिद्धसुपूजितायै
धृत्यै नमोऽस्त्वमितदुर्गतिभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायिकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भुवनार्तिविनाशनायै दात्र्यै नमोऽस्तु धरणीधरवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै सुतीव्रदारिद्र्यविदुःखहन्त्र्यै नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्र्यै श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतिदायै जयतु जयतु लक्ष्मीर्लक्षणालङ्कृताङ्गी जयतु जयतु पद्मा पद्मपद्माभिवन्द्या जयतु जयतु विद्या विष्णुवामाङ्गसंस्था जयतु जयतु सम्यक् सर्वसम्पत्करी श्रीः जयतु जयतु देवी देवसङ्घाभिपूज्या जयतु जयतु भद्रा भार्गवी भाग्यरूपा जयतु जयतु नित्या निर्मलज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था जयतु जयतु रम्या रत्नगर्भान्तरस्था जयतु जयतु शुद्धा शुद्धजाम्बूनदाभा जयतु जयतु कान्ता कान्तिमद्भासिताङ्गी जयतु जयतु कान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये यस्याः कलाद्याः कमलोद्भवाद्याः रुद्राश्च शक्रप्रमुखाश्च देवाः जीवन्ति सर्वा अपि शक्तयस्ताः प्रभुत्वमाप्ताः परमायुषस्ते लिलेखनिटिले विधिर्मम लिपिं विसृज्यान्तरं त्वया विलिखितव्यमेतदिति तत्फलप्राप्तये तदन्तरफले स्फुटं कमलवासिनि श्रीरिमां समर्पय समुद्रिकां समलभाग्यसंसूचिकां कलया ये यथा देवी जीवन्ति सचराचराः तथा सम्पत्करी लक्ष्मीः सर्वदा सम्प्रसीद मे यथा विष्णुर्ध्रुवो नित्यं स्वकलां सन्निवेशयत् तथैव स्वकलां लक्ष्मी मयि सम्यक् समर्पय सर्वसौख्यप्रदे देवी भक्तानामभयप्रदे अचलां कुरु यत्नेन कलां मयि निवेशितां मुदास्तां मद्भाले परमपदलक्ष्मीः स्फुटकला सदा वैकुण्ठश्रीर्निवसतु कला मे नयनयोः वसेत् सत्ये लोके मम वचसि लक्ष्मीर्वरकला श्रियः श्वेताद्वीपे निवसतु कला मेस्तु करयोः तावन्नित्यं ममाङ्गेषु क्षीराब्धौ श्रीकला वसेत् सूर्याचन्द्रमसौ यावत् यावल्लक्ष्मीपतिः श्रिया सर्वमङ्गलसम्पूर्णां सर्वैश्वर्यसमन्विताम् आद्यादिश्रीमहालक्ष्मीस्त्वत्कला मयि तिष्ठतु
अज्ञानतिमिरं हन्तुं शुद्धज्ञानप्रकाशिका सर्वैश्वर्यप्रदा मेस्तु त्वत्कलामयि संस्थिता। अलक्ष्मीं हरतु क्षिप्रं तमः सूर्यप्रभा यथा वितनोतु मम श्रेयस्त्वत्कलामयि संस्थिता। ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिस्त्वत्कलायां निधीयते अहं तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमध्यस्थिते त्वयि। भवदावेशभाग्योऽहं भाग्यवानस्मि भार्गवी त्वत्प्रसादात् पवित्रोऽहं लोकमातर्नमोऽस्तु ते। पुनासि मां त्वं कलयैव यस्मादतः समागच्छ ममाग्रतस्त्वं परं पदं श्रीर्भव सुप्रसन्ना मय्यच्युतेन प्रविशादि लक्ष्मीः। श्रीवैकुण्ठस्थिते लक्ष्मीः समागच्छ ममाग्रतः नारायणेन सह मां कृपादृष्ट्या विलोकय। सत्यलोकस्थिते लक्ष्मीस्त्वं ममागच्छ सन्निधिं वासुदेवेन सहिता प्रसीद वरदा भव। श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मीः शीघ्रमागच्छ सुब्रते विष्णुना सहिते देवी जगन्मातः प्रसीद मे। क्षीराम्बुधिस्थिते लक्ष्मीः समागच्छ समाधवे त्वत्कृपादृष्टिसुधया सततं मां विलोकय। रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्णहिरण्मयी समागच्छ समागच्छ स्थित्वा सुपुरतो मम। स्थिरा भव महालक्ष्मीर्निश्चला भव निर्मले प्रसन्ने कमले देवी प्रसन्नहृदया भव। श्रीधरे श्रीमहाभूते त्वदन्तस्थं महानिधिं शीघ्रमुद्धृत्य पुरतः प्रदर्शय समर्पय। वसुन्धरे श्रीवसुधे वसुदोग्ध्रिकृपां मयि त्वत्कुक्षिगतसर्वस्वं शीघ्रं मे सम्प्रदर्शय। विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे त्वद्गर्भगतहेमादीन् सम्प्रदर्शय दर्शय। रसातलगते लक्ष्मीः शीघ्रमागच्छ मे पुरः न जाने परमं रूपं मातर्मे सम्प्रदर्शय। आविर्भव मनोवेगात् शीघ्रमागच्छ मे पुरः मां वत्स भैरिहेत्युक्त्वा कामं गौरिव रक्ष मां। देवी शीघ्रं समागच्छ धरणीगर्भसंस्थिते मातस्त्वद्भृत्यभृत्योऽहं मृगये त्वां कुतूहलात्। उत्तिष्ठ जागृहि त्वं मे समुत्तिष्ठ सुजागृहि अक्ष्यान् हेमकलशान् सुवर्णेन सुपूरितान् निक्षेपान् मे समाकृष्य समुद्धृत्य ममाग्रतः समुन्नतानना भूत्वा समाधेहि धरान्तरात्। मत्सन्निधिं समागच्छ मदाहितकृपारसात् प्रसीद श्रेयसां दोग्ध्री लक्ष्मीर्मे नयनाग्रतः। अत्रोपविश लक्ष्मीस्त्वं स्थिरा भव हिरण्मयी सुस्थिरा भव सम्प्रीत्या प्रसीद वरदा भव। आनीय त्वं तथा देवी निधीन्मे सम्प्रदर्शय अद्य क्षणेन सहसा दत्त्वा संरक्ष मां सदा। मयि तिष्ठ तथा नित्यं यथेन्द्रादिषु तिष्ठसि अभयं कुरु मे देवी महालक्ष्मीर्नमोऽस्तु ते। समागच्छ महालक्ष्मीः शुद्धजाम्बूनदप्रभे प्रसीद पुरतः स्थित्वा प्रणतं मां विलोकय।
लक्ष्मीर्भुवं गता भासि यत्र यत्र हिरण्मयी तत्र तत्र स्थिता त्वं मे तव रूपं प्रदर्शय। क्रीडसे बहुधा भूमौ परिपूर्णा हिरण्मयी मम मूर्धनि ते हस्तमविलम्बितमर्पय। फलभाग्योदये लक्ष्मीः समस्तपुरवासिनी प्रसीद मे महालक्ष्मीः परिपूर्णमनोरथे। अयोध्यादिषु सर्वेषु नगरेषु समास्थिते वैभवैर्विविधैर्युक्ता समागच्छ बलान्विते। समागच्छ समागच्छ ममाग्रे भव सुस्थिरा करुणारसनिस्यन्द नेत्रद्वयविलासिनी। संविधत्स्व महालक्ष्मीस्त्वत्पाणिं मम मस्तके करुणासुधया मां त्वमभिषिञ्च्य स्थिरीकुरु। सर्वराजगृहे लक्ष्मीः समागच्छ मुदान्विते स्थित्वा सुपुरतो मेद्य प्रसादेनाभयं कुरु। सादरं मस्तके हस्तं मम त्वं कृपयार्पय। सर्वराजगृहे लक्ष्मीस्त्वत्कलामयि तिष्ठतु। आद्यादिश्रीमहालक्ष्मीर्विष्णुवामाङ्कसंस्थिते प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतं। प्रसीद मे महालक्ष्मीः सुप्रसीद महाशिवे अचला भव सम्प्रीत्या सुस्थिरा भव मद्गृहे। यावत् तिष्ठन्ति वेदाश्च यावत् त्वन्नाम तिष्ठति यावद् विष्णुश्च यावत् त्वं तावत् कुरु कृपां मयि। चान्द्रीकला यथा शुक्ले वर्धते सा दिने दिने तथा दया ते मय्येव वर्धतामभिवर्धताम्। यथा वैकुण्ठनगरे यथा वै क्षीरसागरे यथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह। योगिनां हृदये नित्यं यथा तिष्ठसि विष्णुना तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह। नारायणस्य हृदये भवति यथास्ते नारायणोऽपि तव हृत्कमले यथास्ते। नारायणस्त्वमपि नित्यमुभौ तथैव तौ तिष्ठतां हृदि ममापि दयावती श्रीः। विज्ञानवृद्धिं हृदये कुरु श्रीः सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः। दयासु वृद्धिं कुरुतां मयि श्रीः सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः। न मां त्यजेथा हसितकल्पवल्ली सद्भक्तचिन्तामणिकामधेनो। विश्वस्य मातर्भव सुप्रसन्ना गृहे कलत्रेषु च पुत्रवर्गे। आद्यादिमाये त्वमजाण्डबीजं त्वमेव साकारनिराकृतिस्त्वं। त्वया धृताश्चाब्जभवाण्डसङ्घाश्चित्रं चरित्रं तव देवि विष्णोः। ब्रह्मरुद्रादयो देवा वेदाश्चापि न शक्नुयुः महिमानं तव स्तोतुं मन्दोऽहं शक्नुयां कथम्। अम्ब त्वद्वत्सवाक्यानि सूक्तानि यानि च तानि स्वीकुरु सर्वज्ञे दयालुत्वेन सादरम्। भवतीं शरणं गत्वा कृतार्थाः स्युः पुरातनाः इति सञ्चित्य मनसा त्वामहं शरणं व्रजे। अनन्ता नित्यसुखिनस्त्वद्भक्तास्त्वत्परायणाः इति वेदप्रमाणाद्धि देवि त्वां शरणं व्रजे। तव प्रतिज्ञा मद्भक्ता
न नश्यन्त्विति वै क्वचित् इति सञ्चिन्त्य प्राणान् सन्धारयाम्यहं त्वदधीनस्त्वहं मातस्त्वत्कृपा मयि विद्यते यावत् सम्पूर्णकामः स्यां तावद्देहि दयानिधे क्षणमात्रं न शक्नोमि जीवितुं त्वत्कृपां विना न जीवन्ति हि जलजा जलं त्यक्त्वा जलग्रहाः यथा हि पुत्रवात्सल्यात् जननी प्रश्नुतस्तनी वत्सं त्वरितमागत्य सम्प्रीणयति वत्सला यदि स्यां तव पुत्रोऽहं माता त्वं यदि मामकी दयापयोधरस्तन्य सुधाभिरभिषिञ्च मां मृग्यो न गुणलेशोऽपि मयि दोषैकमन्दिरे पांशूनां वृष्टिबिन्दूनां दोषाणां च न मे मितिः पापिनामहमेवाग्र्यो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोऽत्र जगत्त्रये विधिनाहं च सृष्टश्चेन्न स्यात् तव दयालुता आमयो वा न सृष्टश्चेदौषधस्य वृथोदयः कृपामदग्रजा किं ते अहं किं वा तदग्रजः विचार्यते हि मे वित्तं तव देवि दयानिधे माता पिता त्वं गुरुसद्गतिः श्रीः त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यन्न मन्ये जगदेकनाथे त्वमेव सर्वं मम देवि सत्ये आद्यादिलक्ष्मीर्भव सुप्रसन्ना विशुद्धविज्ञानसुखैकदोग्ध्री अज्ञानहन्त्री त्रिगुणातिरिक्ता प्रज्ञाननेत्रा भव सुप्रसन्ना अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री नवं स्पष्टसुवाक्प्रदायिनी ममेह जिह्वाग्रसुरङ्गनर्तकी भव प्रसन्ना वदने च मे श्रीः समस्तसम्पत्सु विराजमाना समस्ततेजश्च विभासमाना विष्णुप्रिये त्वं भव दीप्यमाना वाग्देवता मे वदने प्रसन्ना सर्वार्थदा सर्वजगत्प्रसूतिः सर्वेश्वरी सर्वभयापहन्त्री सर्वोन्नता त्वं सुमुखी भव श्रीर्हिरण्मयी मे नयने प्रसन्ना सर्वप्रदर्शे सकलार्थदे त्वं प्रभासु लावण्यदया प्रदोग्ध्री सुवर्णदे त्वं सुमुखी भव श्रीर्हिरण्मयी मे नयने प्रसन्ना समस्तविघ्नौघविनाशकारिणी समस्तभक्तोद्धरणे विचक्षणा अनन्तसौभाग्यसुखप्रदायिनी हिरण्मयी मे नयने प्रसन्ना देवी प्रसीद दयनीयतमाय मह्यं देवाधिनाथ भवदेवगणाभिवन्दे मातस्तथैव भव सन्निहिता दिशोर्मे प्रीत्या समं मम मुखे भव सुप्रसन्ना मां वत्स भैरभयदानकरोऽर्पितस्ते मौलौ ममेति मयि दीनदयानुकम्पे मातः समर्पय मुदा करुणाकटाक्षं माङ्गल्यबीजमिह नः सृज जन्म मातः कटाक्षैः कामधुक्तव मनस्तु चिन्तामणिः करः सुरतरुः सदा नवनिधिस्त्वमेवेन्दिरे भवेत्तव दयारसो मम रसायनं चान्वहं मुखं तव कलानिधिर्विविधवाञ्छितार्थप्रदम्
यथा रसस्पर्शनतो यशोऽपि सुवर्णता स्यात् कमले तथा ते कटाक्षसंस्पर्शनतो जनानाममङ्गलानामपि मङ्गलत्वं देहाति नास्तीति वचः प्रवेशात् भीतो रमे त्वां शरणं प्रपद्ये अतः सदास्मिन्नभयप्रदा त्वं सहैव पत्या मयि सन्निधेहि कल्पद्रुमेण मणिना सहिता सुरम्या श्रीस्ते कलामयिरसेन रसायनेन आस्तां यतो मम च दृक्शिरपाणिपाद स्पृष्ट्वा सुवर्णवपुषः स्थिरजङ्गमाः स्युः आद्यादिविष्णोः स्थिरधर्मपत्नी त्वमेव पत्या मयि सन्निधेहि आद्यादिलक्ष्मी त्वदनुग्रहेण पदे पदे मे निधिदर्शनं स्यात् आद्यादिलक्ष्मी हृदयं पठेद् यः स राज्यलक्ष्मीरचलां तनोति महादरिद्रोऽपि भवेत् धनाढ्यस्तदन्वये श्रीस्थिरतां प्रयाति यस्य स्मरणमात्रेण तुष्टा स्याद् विष्णुवल्लभा तस्याभीष्टं ददात्याशु तं पालयति पुत्रवत् इदं रहस्यं हृदयं सर्वकामफलप्रदं जपः 500 तु पुरश्चरणमुच्यते त्रिकालमेककालं वा नरो भक्तिसमन्वितः यः पठेत् शृणुयाद्वापि स याति परमां श्रियं महालक्ष्मीं समुद्दिश्य निशि भार्गववासरे इदं श्रीहृदयं जप्त्वा 5 वारं धनी भवेत् अनेन हृदयेनान्नं गर्भिण्या अभिमन्त्रितं ददाति तत्कुले पुत्रो जायते श्रीपतिः स्वयं नरेण वाथवा नार्या लक्ष्मी हृदयमन्त्रिते जले पीते च तद्वंशे मन्दभाग्यो न जायते य आश्विने मासि च शुक्लपक्षे रमोत्सवे सन्निहितैकभक्त्या पठेत् तथैकोत्तरवारवृद्ध्या लभेत् स सौवर्णमयीं सुवृष्टिं य एकभक्तोऽन्वहमेकवर्षे विशुद्धधीः 70 वारजापि समन्दभाग्योऽपि रमाकटाक्षात् भवेत् सहस्राक्षशताधिकश्रीः श्रीशाङ्घ्रिभक्तिं हरिदासदास्यं प्रपन्नमन्त्रार्थदृढैकनिष्ठां गुरोः स्मृतिं निर्मलबोधबुद्धिं प्रदेहि मातः परमं पदं श्रीः पृथिवीपतित्वं पुरुषोत्तमत्वं विभूतिवासं विविधार्थसिद्धिं सम्पूर्णकीर्तिं बहुवर्षभोगं प्रदेहि मे देवि पुनः पुनस्त्वं वादार्थसिद्धिं बहुलोकवश्यं वयः स्थिरत्वं ललनासुभोगं पौत्रादिलब्धिं सकलार्थसिद्धिं प्रदेहि मे भार्गवि जन्मजन्मनि सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः विज्ञानवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः। ॐ यं हं कं लं पं श्रीः
ध्याये लक्ष्मीं प्रहसितमुखीं कोटिबालार्कभासां विद्युद्वर्णां वरवरधरां भूषणाढ्यां सुशोभां बीजापुरं सरसिजयुगं बिभ्रतीं स्वर्णपात्रं भर्त्रायुक्तां मुहुरभयदां मह्यमप्यच्युतश्रीः गुह्याति गुह्यगोप्त्री त्वं गृहाणास्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देवी त्वत्प्रसादान्मयि स्थिरा। ॐ इत्यथर्वणरहस्ये लक्ष्मीहृदयस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीलक्ष्म्यर्पणमस्तु।